हेलो भाई लोग, तो उम्मीद करो तो हम सब बढ़िया में जा रहे हो। सब चैनल पे हमारा नया बनी तो सब्सक्राइब कर लीजिए। तो आज हम बताओ वाला बानी खेसारी भैया के बारे में। तो खेसारी भैया के ना आगे पिछले वीडियो में बतैले रहे कि राजाराम मूवी आवे वाला बा। तो राजाराम मूवी के ट्रेलर रिलीज हो गइल बा। थोड़ा सा क्लिप सारे गम हम भोजपुरी से जाए पर वचन न जाए। एकदम खेसारी भैया के टेलर बहुत बढ़िया बा। एकदम गार्दा महाराज बा। एकदम खेसारी भैया के दबाव वाला भी कोनो जना नहीं खन। खेसारी भैया एगो वीडियो में कहत रहे, इंटरव्यू लिया था। तो पवन भैया बड़ा नु उ एकदम यही तरक्की करस, एकदम आगा बढ़स कि भोजपुरी के छोड़स मन, हिंदी में सबसे फर्स्ट लेवल काम करस। तो खेसारी भैया जैसे काम कइले बड़ा एकदम राजाराम मूवी के एकदम खतरनाक मूवी बा। एकदम सारे गो हम भोजपुरी से आ गइल बा। तो जाई जाए एकदम रौरा सब सुनी जाए, एकदम गार्दा कर दी जाए। एकदम सारे गो हम भोजपुरी से एकदम वायरल हो जाए के चाहिए। एकदम वीडियो एकदम गार्दा कर दी जाए। A few moments later.